चाय बगान कर दुर्गा पूजा और पूजा बोनस तो जैसन अब मजाक सा बन गलक। कहीं पद प्रदर्शन, कहीं चक्का जाम, तो कहीं मैनेजमेंट के घेराव करके आदि मन अपन कमाल पैसा के मांगत हैं, अपन अधिकार हक के, जे कि वो मने पिछले कई साल से कमात हैं, वो अधिकार के अपन खुद कर कमाल पैसा के मांगे कर, लेकिन अब जैसन खून कर आंसू ही बहाए पड़त है। आज हमें नहीं कर ले, आज अपन हमें अपन हक के लगे आली हमें हियाँ हमें खुद आए पूछे के लिए, हमें कोनो लीडर मन के लेके नहीं आए, हमें अपन आवाज़ हमें खुद उठाए, हमें अपन आवाज़ खुद उठाए, काले कि हमें का अधिकार है, हमें मेहनत करके कमाही, हमें उतना जंगल में झूठ में जाके सांप मन से मिल ज्योति करके सबके करके 8 गो मेला झोर के आए के भी कमाही हमें, तो हमें के पूछे कर अधिकार रखे। हमें के 6 गो तलब कहाँ गेलक? लीडर मन के भरोसा छोड़ के हमें एखन चलिए जाते उस गौशाला, कहिया मिली हमें के 6 गो तलब? 6 गो तलब कहिया मिली? जनवरी फरवरी पार हो गेलक, एखन दूसरा महीना आवे कोला है, 25 आवे कोला है, 2025 आवे कोला है, तो हमें के कब मिली उ तलब? से चलते ही आज हमें अपन हक के लागी बोले के आही हमें। इन दिनों में जे हमरे के देखे के मिलत है, जे ट्रेड यूनियन के ऊपर काफ़ी ज़्यादा आरोप लागत है, कहाँ से ट्रेड यूनियन में काले ऐसा फैसला ले लाए, लेकिन सोचे और विचारे कर बात यह है कि आखिर ट्रेड यूनियन के लीडर बनला कैसन? का कोनो इलेक्शन हो है, का कोनो चुनाव हो है? काले कि हमरे देखेला कोई कॉलेज में भी अगर यूनियन कर कोई लीडर बनेला तो वहाँ चुनाव होवेला, कोई भी जगह में कोई नेता बने तो वहाँ चुनाव होवेला। हमरे मने इलेक्शन आवेला, इलेक्शन में वोट देवेला, 5 साल 5 साल में इलेक्शन आवेला, पंचायत कर हो, प्रधान कर हो, या पंचायत कर या जिला परिषद कर हो, या फिर एमएलए एमपी कर हो, हर 5 साल में उमन के एगो चुनाव आवेला। और चुनाव आवे के बाद में हमरे मने जब वोट देवेला, वोट देवे के बाद ही कोई लीडर बनेला, कोई नेता बनेला। लेकिन चाय बगान कर लीडर मने का लखे मने ट्रेड यूनियन के नेता बनले, का कोनो चुनाव हो रहलक बगान में? का कोई मजदूर वहाँ जाए के उमन के इलेक्शन कर लेकिन वोट दे रहलक? कोई मजदूर उनके वोट दे के खड़ा करे? कोई भी देखल हम इनके कहीं भी कोई भी नेता के वोट दे के चुनाव में उमन के ट्रेड यूनियन बनल हम इनके कहीं भी देख ले नहीं मिले। लेकिन आज ट्रेड यूनियन खुद से उस बगान में अपन हक जमाई के उमन बैठा और कोई भी मजदूर मन कर खुद से ही उमन डिसीजन ले लो हैं। हमरे देख ले मिलल जे कई जगह में जे मजदूर मन कहते हैं कि का हमें जब पूछना साइन करे से पहले उमन पूछना, लेकिन आज ट्रेड यूनियन कर नेता, आज वो बगान के अगुवाई करे वाला नेता मने जेकर लेकिन हुआ जेके ले के हुआ खड़ा है, वह मजदूर मन से बात नहीं करके, वह मजदूर मन कर पक्ष नहीं लेके आज अपने आप से भीतरे जाए के बैठे ना, ऑफिस में बैठ के उमन फैसला ले लेवे ना। यहाँ कर श्रमिक मने काल हमिनी डीबी डीबी अथी डीवाईटी में मीटिंग रहे, वहाँ जाए रही हमी, वहाँ हमी कर बनस कर 16% कर दाबी रहे हमी कर, वहाँ जाए के सुनो थी हमी मने कि 11% देव कह के कहा थे। अब मन कहा भीतरे गेलेन फैसला कर लेन, हमी के पते नहीं होला, हमी के कुकुर ला के बैठाई दिलेन और जाए के वहाँ एग्रीमेंट में के साइन कर दिलाक। यहाँ कर हमी कर बड़का नेता मने साइन कर दिलाक, घर यहाँ पुगते हमी कर पुगते हुआ बनस यहाँ डूब जाए, सब कर अकाउंट में पैसा डूब जाए। हमी स्लिप पेपर, हाँ हम मन स्लिप पेपर नहीं देखली, हम देखली मोबाइल में। और आज हमी कर 6 ठो ड्यू तलब है से के हमी मांगा थी, से ड्यू तलब के भी नहीं देबू कहा थी मने से, लेकिन हमी आई सब लेबर मन यहाँ मिल के हमी आई झाड़ताल कर रही। हम इनके तकलीफ लगा थे मने ई बनस से हम इनकर सबकर खुशी जुड़ल है, तो खुशी जुड़ल है कि खुशी में हमनी के मने हमनी के राय भी तनको नहीं मांगलाए और ई मने अपन मर्जी से मतलब बनस के मने फाइनल कर दिलाए। पूजा बोनस जब दुर्गा पूजा आवेला खुशी कर माहौल रहेला, हर तरफ हरियाली खुशी हमरे देखे के मिलेला। जे एगो त्योहार कर मौसम आहे, त्योहार कर समय आहे, हर कोई खुशी रहेला। लेकिन इस बार कर बोनस जैसन कि हमरे के लागेला, इस बार कर बोनस से इतना ज़्यादा खून कर आंसू बहेक नियर हो जाए जे इस बार का त्यौहार में खुशी नहीं, लेकिन आदमी मन इतना ज़्यादा हैरेजमेंट हो जाए वो बोनस के पावे कर, लेकिन जे दुख कर आंसू मन बहात हैं। वीडियो ऑफिस में हम नहीं ले आही कि हमके कोनो बर से क्या तो मदद करबै, वीडियो भी तो हमने कर हके, थाना भी हम कर हके, नेता भी हम कर हके, त आज कहाँ गेलै सब कोई? आज क्या मदद करक नहीं चाहत है तो बंदूक निकला के सब लेबर जनता के मुराई दवा। और हंसे कर बात तो हुआ लागेला जब माए बाप मने उस बोनस के पावे कर लागिन खाली गोर ही धरेक बाई छे मैनेजमेंट कर, इतना ज़्यादा वो मने परेशान होई के रास्ता बाट जाम करत हैं, अपन काम के छोड़ के रास्ता में जात हैं, अपन काम के छोड़ के वो मने अपन हक अधिकार कर, लेकिन वो मने लड़त हैं। वह जगह में ही जब छवा मन के हमरे के देखेला तो वह बोनस के पैसा के पास जब थोड़े बहुत मिली कहीं मतलब कहीं एखन जे 16% कर बात होए, कहीं 16% तो कहीं 12, कहीं 11, कहीं 9 तो कहीं 6, इस प्रकार कर जे बोनस कर जे झमेला हो है। एकर बीच में छवा मन का करबाई खुशी कर साथ में है पैसा के वो मने घूमे फिरे में उड़ाई के दे रहा है। लेकिन उकर बैकग्राउंड में अगर देखा जाते तो उकर माँ बाप मने कितना हुआ खून कर आंसू बहे नियर हो जाए, वो मने बस रास्ता बाट में जाके चिल्लात हैं कि बोनस बोनस कर ले गए। एकर अलावा भी एक और बात है कि हमरे पिछले दिन में हमने देख ली न्यू डुअर्स चाय बगान में जिस प्रकार से हुआ कर मजदूर मने रास्ता जाम करते हैं, जिस प्रकार से कारबला चाय बगान कर मजदूर मने रास्ता जाम करते हैं अपन हक और अधिकार कर। लेकिन पिछले दिनों कर एगो फुटेज रोड में सामने रहे के चावला जे कारबला चाय बगान कर महिला मने हुआ कर मजदूर मने का कहता है कि उनका बोनस तो देवे कर बाद जे 6% देवे कर बात रहलक, पहले तो 16% सब जगह डिक्लेयर हुए, लेकिन उकर बावजूद भी 6% देवे कर बात हुए। उ 6% के नहीं मानने के कारण से उमन कर बगान बंद करे कर धमकी तक उमन के मिल गया। कंपनी से हम लोग रिक्वेस्ट करने के लिए गए थे, रोड में बैठा है, रोड जाम हुआ, कुकुर जैसा हम लोग दिन भर बैठे वहाँ पे। और ऊपर से फ़ोन आया, रूपा मैडम शायद उनका नाम है, तो वो बोली 16% हम एक ही बार बोनस दे देंगे और आपका बगान बंद कर देंगे, क्या इसमें आप खुश है? तो ये सुन के हमारे जितने भी नेतृत्वगण लीडर गए थे वो शायद डर गए, उनको शायद डर लगा। तो ये बात जब खुलासा हुआ, वो उसी दिन तो खुलासा नहीं हुआ, उसके बाद में जब न्यू डुअर्स में मीटिंग हुआ, उसके बाद में जब खुलासा हुआ, वो खुलासा होने के बाद में जब हमारे कारबला के दीदी बहनों को ये पता चला कि तुम्हारा बगान 16% बोनस देके हम लोग बंद कर देंगे, ये जब हम लोग सुना तो हम लोग का दीदी लोग भी आवेश में आके वो लोग बोलने लगा कि आपका बगान अब आप काय बंद करेगा, हम लोग काम जाने बंद कर देगा। ठीक है, आप बगान बंद करना चाहता है तो हम लोग का देना पाना जितना भी है, हम लोग कल तक जो काम किया, आज तो काम नहीं किया, कल हम जो काम किया था तो कल का हमारा पेमेंट से भी पीएफ कटा था, तो वो सबको हमारा जितना बचा है वो सबको दो, नहीं तो हम लोग कारबोला से निवेदन कर रहा है 4 बगान को, दीदी बहन को, कि वो लोग भी कल से अगर दिन भर हड़ताल करने नहीं सकेगा तो 16 हड़ताल हम लोग को करना बहुत ज़रूरी है, काहे कि हम लोग अपना कमाया हुआ पैसा मांग रहा है, काहे कि पेशकी नहीं मांग रहा है। आज इस प्रकार कर जे शोषण होत है मजदूर मन कर ऊपर एकर, लेकिन आगे के खड़ा है ट्रेड यूनियन, लेकिन ट्रेड यूनियन हमेशा मालिक पक्ष में ही बात करते हैं। जिस प्रकार से ट्रेड यूनियन के सपोर्ट करे के चाहिए, आज चाय बगान में पिछले 4 बेर कर अगर तलब नहीं मिले, ओकर बाद भी बोनस में जे घटाई कर बात होते, ओकर बाद फिर से धमकी देवल जाते कि बगान के बंद कर दो अगर तोरे मनीसन करबा, तो उस जगह में कहीं ना कहीं ट्रेड यूनियन कर ही फर्ज बनेला कि वो आगे आए मजदूर के पक्ष में लड़े। लेकिन कोई भी ट्रेड यूनियन का नेता, कोई भी अगुआ बगान कर नेता के है ना, और बगान कर नेता होए कर बावजूद भी कभी भी बगान कर पक्ष में लेके वो मजदूर मन के साथ में खड़ाई के नहीं आवत हैं। बहुत ही ज़्यादा हास्यपद हो जाए इस बार कर बोनस। नहीं मानलन, हम इनके कोनो पता न के, हम इन बागान में सुनत ही कि 11% बोनस घुस गेलन। हाँ, हाँ, यूनियन मने नेता मने का विचार करलन नहीं करलन, वो नेता साइन कर रहे, वो नेता एखन सामने भी नहीं आए, सामने भी नहीं आए। एक बार सामने आए के कह तक तो सही है, मगर एक बार भी सामने नहीं आला नेता एखन तक भी। हाँ, एखन तक इतना टाइम हो गया, 1 बज गया सुबह से लेके शाम तक, मगर एखन तक कोई यूनियन के कोई नेता नहीं आला, कोई भी नहीं आला। तो से चलते हम इनके बहुत दुख लागलक, दुख भी लागलक, और यह चलते हम अपन हक अपने मांगती, हमें नेता मन के आप बिल्कुल नहीं धरब, हमें अपन हक अपने मांगती, हमें के 6 तलब ड्यू है। ठीक है कि मैंने एग्रीमेंट कर लेलन, दिसंबर महीना में देवब कहलन, दिसंबर महीना में देवस बोनस, मगर हमें के 6 तलब ड्यू है, हमें के रेल है ड्यू, हमें के दे देवस तलब, हमें काम जाप, हमें कमा के भी देखा, मगर मने हमें के तलब देवस। तो इसने ही हमरे मने और भी लगातार रूप से हमरे कर हमेशा से कोशिश है जे प्राइम सादरी रौरे मन के हमेशा जागरूक करे के लिए चाहे। प्राइम सादरी हमेशा से कोशिश करते है कि जे सिस्टम है से सुधरो के से ले अगर रौरे मन भी कोशिश करत है, रौरे मन का भी अगर कोई पहल है हमरे कर जैसन कोशिश है एकर में अगर रौरे के भी योगदान करे के लिए चाहिए तो ज़्यादा से ज़्यादा इस वीडियो के रोज शेयर करूँ, और एक साथ ही अगर हमरे के प्रोत्साहन देवे के लिए चाहिए तो फॉलो बटन है रौरे मन के बीच में, उस फॉलो बटन के फॉलो करके हमरे के प्राइम सादरी के एगो प्रोत्साहन दे सकेला। जोहार। त्योहारों के इस मौके पर दुर्गा स्टोर में आपका स्वागत है। यहाँ आपको मिलेंगे नवीनतम फैशन और पारंपरिक अंदाज में सबसे सुंदर और आकर्षक कपड़े। हमारे पास है साड़ी, सलवार सूट, लहंगा, कुर्ती और बहुत कुछ, जो आपके त्योहार को बनाएंगे और भी खास। उच्च गुणवत्ता, आकर्षक डिजाइन और सभी आकारों में उपलब्ध अनोखे परिधान और इस त्योहार पर विशेष छूट का लाभ उठाइए। तो आइए, दुर्गा स्टोर, नागरकटा टेलीफोन एक्सचेंज के सामने और चुने अपने लिए सबसे खूबसूरत कपड़े। हम आपकी सेवा के लिए हमेशा तैयार हैं।